ख़बर शामिल कयूं पिया गौसपुर खां। गौसपुर भरिसां इंडस हाईवे मशी बंडो वटे मशीअ सां भरियल तेज़ रफ़्तार पिकअप जी एक्सल टुटण सबबि गाॾी कल्टी थी रोड खां हेठि वञी किरी पई, जंहिं सबबि घोटकीअ जो रहवासी गुल मोहम्मद थॾे ते फ़ौत थी वियो, जॾहिं त गुलाम शबीर मीरानी, नज़ीर रसूल बख्श बैलकानी, अली मुराद समेत 7 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन खे हद जी पुलिस मोबाइल में खणाए गौसपुर जी सरकारी अस्पताल खणाए आई, जिते डॉक्टरनि जी गैर मौजूदगी हुजण सबबि समूरनि ज़ख़्मियुनि खे कंदकोट जे सरकारी अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद ॾिनी वई। ज़ख़्मियुनि मां शबीर मीरानी ऐं अली मुराद जी हालत नाज़ुक हुजण सबबि ॿिन्ही ॼणनि खे सखर जी हिरा अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जॾहिं त फ़ौती गुल मोहम्मद जे मड़ खे ज़रूरी कार्रवाई बैदि मक़तूल जे मड़ खे वारसनि हवाले कयो वियो। वाज़ेह रहे त मीरानी बिरादरीअ जा समूरा माण्हू मशीअ जा वापारी हुआ, जेकी पंहिंजे ॻोठ खां सखर जे मशी मार्केट में मशी विकिरो करण लाइ वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो। रिपोर्ट करे रहियो आहे जमील अहमद बलोच, बे न्यूज़, गौसपुर।